एगो हमरा लेखा लड़का और इनका लेखा लड़की के एक दूसरे से टकराव हो जाता लड़कियां कहती है अरे की एगो सोनावा के सिकरी बनवले बा आ पायल चार भग के गोड़ में पहनवले बा अरे की तहरा से फसम नहीं बात बा टूटू की अरे की तहरा से फसम नहीं अरे की बात बा टूटू की तब हम कहले बानी अरे की जाता ना के ले भाई यार तोर छुछी और देखा हमरा आदरणीय हरीश भैया की तरफ से टुनटुन यादव के प्यार आशीर्वाद मिलल पैसा से अरे की तहरा से फसम नहीं बात बा टूटू की फसम नहीं बात बा टूटू की अरे तो जतना के देले भाई यार अरे की जतना के देले भाई यार तोर छूची उतना के रोज सिगरेट उतना के रोज सिगरेट हम फूके एगो सोनावा के सिकरी बनवले बा पायल चार भाग के गोड़ में पहनावले बा हमरा दीपू भैया के प्यारे छोटे भाई हरीश भैया के तरफ से पुरस्कार बा और हम कलाकार हैं और हम कलाकारों को पूछ के इस जगह तक आए हैं एगो सोनावा के सिकरी बनवले बा पायल चार भाग के गोड़ में पहनावले बा एगो सोनावा के सिकरी बनवले बा चार भाग में पहनावले बा तहरा से फसम नहीं बात बा टूटू की अरे की तोरा से फसम नहीं बात बा टूटू की अरे तो जतना के देले भाई यार तोर अरे जतना के देले भाई यार छुछी उतना के रोज सिगरेट ओके भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट ओके भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हां जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार उतना के रोज जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम फूके जतना के देले भाई यार तोर छुछी उतना के रोज सिगरेट हम लव यू शत्रुघ्न भैया। लेकिन मैं व्यास जी से अनुमोदन करना चाहता हूं कि ये 2025 का साल है और ये साल आपके नाम चला गया है किंग VS क्वीन और 2025 का सबसे सुपर